बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। साथियों, मां आकिब अली नाले जो साथियों असां पोएं हिकु टॉपिक में ज्योमेट्री ऐं उन जी कुझु बुनियादी शयुनि जे बारे में पढ़ियोसीं। अॼु असां ज्योमेट्री जी कुझु वधीक टॉपिकनि ते डिस्कस कंदासीं। अॼु जो जेको मौज़ू जेको असां डिस्कस में आणींदासीं उहो आहे त्रिकुंडो ऐं चौकुंडो ऐं उन जा कुझु क़िस्म। हाणे अचो सभ खां पहिरियों त इहो मालूम करियूं त्रिकुंडो छा आहे। त्रिकुंडो अहिड़ी शिकिल खे चइबो आहे जंहिंमें टे पासा हुजनि ऐं टे कुंडूं हुजनि। जीअं ही तव्हां त शिकिल ॾिसी रहिया आहियो, हिन में हिन जा टे पासा आहिनि। हिकिड़ो पासो ही आहे, ॿियो पासो ही आहे ऐं टियों पासो ही आहे। ऐं इन्हनि टिनी पासनि जे मिलण जे करे हिते टे कुंडूं ठहंदियूं, जिन में हिकिड़ी कुंड ही आहे ऐं ॿी कुंड हिन खे असां लिंक कयूं था ऐं टी कुंड ही आहे। माना अहिड़ियूं समूरियूं शिकिलियूं जंहिंजा टे पासा हुजनि ऐं टे कुंडूं हुजनि उनखे त्रिकुंडो चइबो आहे। हाणे त्रिकुंडे जा क़िस्म, हूअं त त्रिकुंडे जा बुनियादी खोड़ सारा क़िस्म आहिनि, पर जेके अहम डिस्कस में अचनि था उहे आहिनि सोढ़ी कुंड त्रिकुंडो, गोनी कुंड त्रिकुंडो, वेकरी कुंड त्रिकुंडो, त्रिपुर पासो त्रिकुंडो, विपुर पासो त्रिकुंडो ऐं अणपुर पासो त्रिकुंडो। हाणे सोढ़ी कुंड त्रिकुंडो छा आहे, जीअं त हिन जे लफ़्ज़ सां ई ज़ाहिर थिए थो त हिन जी का कुंड सोढ़ी आहे। अहिड़े तरह सां अहिड़ो त्रिकुंडो जंहिं जूं टई कुंडूं 90 दर्जा खां घटि हुजनि उन त्रिकुंड खे असां सोढ़ी कुंड त्रिकुंडो चवंदा आहियूं। हिन शिकिल जे अंदरि तव्हां ॾिसो था, हिन जूं जेके टे कुंडूं बीहनि थियूं पयूं ऐं इन टिनी कुंडनि जूं जेकॾहिं असां अधु गोल जे ज़रिए माप वठंदासीं त उनजी माप 90 दर्जा खां घटि बीहंदी। ॿियो आहे असांजो गोनी कुंड त्रिकुंडो। अहिड़ो त्रिकुंडो जंहिंजी हिकु कुंड 90 दर्जा जी हुजे उनखे असां गोनी कुंड त्रिकुंडो चवंदा आहियूं। मिसाल जे तौरु हीउ जेको असांजो त्रिकुंडो आहे, इन में जेका हीअ कुंड बीहे थी पई इन जी माप पूरी 90 दर्जा बीहे थी ऐं इन ई कुंड जे करे असां हिन त्रिकुंडे खे गोनी कुंड त्रिकुंडो चवंदा आहियूं। वेकरी कुंड त्रिकुंडो, हाणे अहिड़ो त्रिकुंडो जंहिंजी हिकु कुंड 90 दर्जा खां वॾी हुजे उन त्रिकुंडे खे असां वेकरी कुंड त्रिकुंडो चवंदा आहियूं। ही जेका तव्हांजे साम्हूं त्रिकुंडे जी शिकिल ॾेखारी वई आहे, इन में जेका हिन हिसे वारी हिन ॿिनि पासनि जे मिलण वारी जेका कुंड बीहे थी पई उहा 90 दर्जा खां मथे थी आहे। इन जे करे असां हिन त्रिकुंडे खे वेकरी कुंड त्रिकुंडो सॾूं था पिया। हीअ आहे असांजो त्रिपुर पासो त्रिकुंडो। हाणे इन जी जेका वस्फ बीहंदी उहा ई आहे त अहिड़ो त्रिकुंडो जंहिंखे टे बराबरि पासा हुजनि ऐं टे बराबरि कुंडूं हुजनि उन त्रिकुंडे खे असां त्रिपुर पासो त्रिकुंडो चवंदा आहियूं। हाणे हिन शिकिल में तव्हां ॾिसंदव जेके शिकिल जा जेके टे पासा आहिनि उहे ऐं हिन जी जेके कुंडूं आहिनि सभु उहे बराबरि आहिनि ऐं हिक ई माप जूं बीहनि थियूं। इन जे करे असां अहिड़े त्रिकुंडे खे असां चवंदा आहियूं त्रिपुर पासो त्रिकुंडो। साॻे नमूने सां हीउ जेको असांजो विपुर पासो त्रिकुंडो आहे, लफ़्ज़ सां ई ज़ाहिर थिए थो, माना विपुर माना जंहिंजा ॿ माना पासा जेके हुजनि या उन जेके हुजनि उहे बराबरि हुजनि। अहिड़ो त्रिकुंडो जंहिंखे ॿ बराबरि पासा हुजनि ऐं ॿ बराबरि कुंडूं हुजनि उनखे असां विपुर पासो त्रिकुंडो चवंदा आहियूं। हाणे हीअ तव्हांजे साम्हूं हिकिड़ी शिकिल ॾेखारी वई आहे, इन जी हीअ साइड ऐं हीअ साइड ॿई बराबरि आहिनि ऐं अहिड़े तरह सां हिन ॿिन्ही जेके हिन साइड ते जेके कुंडूं बीहनि थियूं पयूं उन्हनि जी माप बि बराबरि आहे। इन वजह जे करे असां हिनखे सॾींदा आहियूं विपुर पासो त्रिकुंडो। ऐं नेक्स्ट जेका असांजे त्रिकुंडे जो क़िस्म आहे उहो आहे अणपुर पासो त्रिकुंडो, यानी अहिड़ो त्रिकुंडो जंहिंजो को बि पासो या कुंड बराबरि न हुजे अहिड़े त्रिकुंडे खे असां चवंदा आहियूं अणपुर पासो त्रिकुंडो। हाणे हीअ जेका शिकिल आहे इन जी जेकर असां इन्हनि साइडनि जी या पासनि जी माप वठंदासीं त टई हिक ॿिए खां मुख़्तलिफ़ हूंदियूं ऐं अहिड़ी तरह सां जेके हिननि जूं कुंडूं ठहंदियूं टे उहे बि माप में हिक ॿिए खां टोटली मुख़्तलिफ़ हूंदियूं। इन जी वजह जे करे असां हिन त्रिकुंडे खे अणपुर पासो त्रिकुंडो सॾूं था। साथियों, हाणे अचो त चौकुंडो छा आहे उन जे बारे में पढ़ूं। अहिड़ी शिकिल जंहिंखे चार पासा हुजनि ऐं चार कुंडूं हुजनि उनखे चौकुंडो चइबो आहे। जीअं ही तव्हांजे साम्हूं हिकिड़ी शिकिल ॾेखारी वई आहे, हिन में तव्हां ॾिसंदव इन शिकिल खे चार मुख़्तलिफ़ पासा आहिनि जेके ॾेखारिया विया आहिनि ऐं इन्हनि चइनी पासनि जे मिलण खां पोइ चार कुंडूं ठहंदियूं, जीअं हिकिड़ी कुंड हितां, ॿी हितां, टी हीअ ऐं चौथी हीअ। अहिड़ी तरह हीअ जेका ॿी शिकिल ॾेखारियल आहे इन में बि चार पासा आहिनि ऐं चार मुख़्तलिफ़ कुंडूं आहिनि। इन करे हर उहा शिकिल जंहिंखे चार पासा हुजनि ऐं चार कुंडूं हुजनि उनखे असां चौकुंडो सॾींदा आहियूं। हाणे अचो चौकुंडो ऐं उनजा क़िस्म पढ़ूं। चौकुंडे जे क़िस्मनि में हिकिड़ो अहम चौकुंडो चौरस सॾियो वेंदो आहे ऐं चौरस छाखे चवंदा आहियूं, अचो उनजी वस्फ खे पढ़ूं।
अहिड़ो चौकुंडो जंहिंखे चार पासा ऐं चार कुंडूं बराबरि हुजनि उनखे असां चोरस सॾींदा आहियूं। जीअं ही तव्हांखे रेड कलर जेका शिकिल नज़र अचे थी, इन जे जेकॾहिं पासनि जी माप वठंदासीं त उहा चइनी पासनि जी बराबरि बीहंदी ऐं एतिरे ताईं जो जेके इन जे अंदरि मुख़्तलिफ़ कुंडूं ॾेखारियल आहिनि इन्हनि जी बि जेकॾहिं माप वठंदासीं त उहे बि बराबरि बीहंदियूं। इन जे करे असां अहिड़े क़िस्म जे चौकुंडे खे चोरस सॾींदा आहियूं। ॿियो आहे पूरब शोर चौकुंडो। अहिड़ो चौकुंडो जंहिंजा आम्हूं साम्हूं वारा पासा ऐं कुंडूं बराबरि हुजनि उनखे असां पूरब शोर चौकुंडो सॾींदा आहियूं। जीअं ॾिसो त हिन जो ही पासो ऐं ही पासो बराबरि आहे, अहिड़ी तरह सां ही पासो ऐं ही पासो वरी पाण में बराबरि आहे ऐं इन्हनि जूं ही जेके मुख़्तलिफ़ साम्हूं वारियूं हीअ कुंड ऐं वरी हिन जे साम्हूं वारी हीअ कुंड इहे बराबरि बीहंदियूं। अहिड़ी तरह सां हीअ कुंड ऐं वरी हिन जी हेॾ वारी हीअ कुंड इहे ॿई बराबरि बीहंदियूं। माना अहिड़ी शिकिल जंहिंजो आम्हूं साम्हूं वारा पासा ऐं कुंडूं बराबरि हुजनि उनखे असां पूरो चौकुंडो सॾींदासीं। चौकुंडो जो जेको ॿियो जेको क़िस्म आहे उन में आहे हिकिड़ो मुस्ततील। हाणे अहिड़ो चौकुंडो जंहिंजा आम्हूं साम्हूं वारा पासा बराबरि हुजनि ऐं घटि में घटि हिकु कुंड गोनी यानी 90 दर्जा जी हुजे त उनखे असां मुस्ततील सॾींदा आहियूं। हाणे तव्हांजे साम्हूं हीअ जेका शिकिल ॾेखारी वई आहे, हिन शिकिल जो जेकॾहिं असां गौर कंदासीं त जेके आम्हूं साम्हूं वारा पासा आहिनि इहे बराबरि आहिनि, हेॾो ही आम्हूं साम्हूं वारा पासा बराबरि आहिनि ऐं हिन कुंडुनि में जॾहिं असां माप वठंदासीं त ही जेका कुंड हिते बीहे थी पई इहा पूरी 90 दर्जा जी आहे। ठीकु आहे, इन जे करे असां हिन शिकिल वारे चौकुंडे खे असां मुस्ततील सॾियूं था पिया। मुस्ततील ऐं चोरस में थोरो फ़र्क़ु आहे। हाणे मुस्ततील में आम्हूं साम्हूं वारा पासा बराबरि थियनि था पिया ऐं हिकिड़ी कुंड 90 दर्जा जी हूंदी आहे, जॾहिं त चोरस में समूरा पासा जेके हूंदा आहिनि उहे बराबरि हूंदा आहिनि। अचो त हिकु क़ाइदो ठाहियूं सम्झण जे लाइ त जीअं असां इन्हनि वस्तुनि जी कुझु शयुनि खे आसानी सां यादि करे सघूं। चौकुंडे के चार बराबरि पासा थींदा आहिनि, मुस्ततील के चार पासा थींदा आहिनि पर आम्हूं साम्हूं वारा पासा बराबरि थियनि था। त्रिकुंडे के 3 पासा थींदा आहिनि ऐं गोल खे को बि पासो न थींदो आहे। हाणे अचो इन जी कुझु मश्कुनि ते कमु कयूं त जीअं असांखे इहा शइ ज़हन में वेहिजी वञे। पंहिंजे नोटबुक खोलियो ऐं लिखी ॾेखारियो त ज्योमेट्री जी बुनियाद ते ही छा आहिनि। ही तव्हांजे साम्हूं हिकिड़ी शिकिल ॾेखारी वई आहे, अहिड़े तरह सां ही ॿी शिकिल आहे, ही अलॻि ऐं ही मुख़्तलिफ़ ॿियूं शिकिलियूं आहिनि। हाणे जेकी असां त्रिकुंडे ऐं चौकुंडे जी वस्तुनि ऐं उन्हनि जे क़िस्मनि जे बारे में पढ़ियोसीं, उन्हनि जे बुनियाद ते तव्हां इन्हनि शिकिलुनि खे मुख़्तलिफ़ नाला ॾियो त कहिड़ी शिकिल त्रिकुंडे जी आहे ऐं कहिड़ी शिकिल चौकुंडे जी आहे। तव्हांखे तरह सां ही बि मुख़्तलिफ़ शिकिलियूं तव्हांखे ॾेखारी वयूं आहिनि। इन्हनि में बि असांखे इहो मालूम करणो आहे त कहिड़ी शिकिल त्रिकुंडे जी आहे, कहिड़ी चौकुंडो जी आहे। हिन जा लीकूं ऐं पासा ॻणना आहिनि ऐं इन जो मालूम करणो आहे त अचो त हिन जा पासा केतिरा थियनि था। हिन शिकिल में केतिरा पासा आहिनि, हिन में केतिरा आहिनि, हिन में केतिरा, हिन जा केतिरा ऐं ही जेके मुख़्तलिफ़ ॿियूं शिकिलियूं ॾेखारियूं वियूं आहिनि इन्हनि जा केतिरा पासा थियनि था पिया। हाणे इन्हनि पासनि खे कहिड़े तरह सां ॻणियो या कीअं तरतीब सेट कयूं, अचो उनजी हिकिड़ी मश्क कयूं। साथियो, ही तव्हांजे साम्हूं हिकिड़ी शिकिल ॾेखारी वई आहे। मालूम करियो त इन मुकमल शिकिल जा टोटल पासा घणा आहिनि, यानी इन जे मेन चौकुंडे वारे टाइप में या त्रिकुंडे वारे टाइप में जंहिं सां बि इहा शिकिल मिलंदड़ जुलंदड़ आहे उनजा पासा घणियूं। जॾहिं पासा ॻणण खे शुरू कंदासीं त असां उन्हनि जी साइडुनि वारी शयुनि लाइनुनि खे कवर करणु शुरू कंदासीं। 1 2 3 4। हाणे अहिड़ी तरह सां असां महसूसु कयोसीं त हीअ जेका शिकिल ॾेखारियल आहे इनखे 4 पासा थियनि था ऐं असां जेका वस्तू पढ़ी आयासीं उन्हनि में जेकॾहिं कंहिं शिकिल में 4 पासा हुजनि त उनखे असां चौकुंडो चवंदा आहियूं। हीअ ॿी शिकिल आहे। अचो हिन जा पासा ॻणियो त हिन केतिरा आहिनि। 1 2 3। माना हीअ शिकिल जेका आहे इनखे 3 पासा थियनि था पिया। इन बुनियाद ते जेकॾहिं असां इनखे ॾिसंदासीं त हीअ तस्वीर त्रिकुंडे जी तस्वीर आहे, मतिलबु हिनखे असां त्रिकुंडो चवंदासीं। हीअ ॿी तस्वीर आहे। अचो इन जा पासा ॻणियो। यानी हिन जा 4 मुख़्तलिफ़ पासा आहिनि
ऐं इन में जेकॾहिं असां गौर कंदासीं त जेके आम्हूं साम्हूं वारा पासा आहिनि उहे बराबरि आहिनि, माना चारई हिकु बराबरि न आहिनि, पर जेके आम्हूं साम्हूं वारा आहिनि उहे बराबरि आहिनि। ही ॿई पाण में बराबरि ऐं ही ॿई वरी पाण में बराबरि आहिनि। हाणे जेकॾहिं असां वस्फ वारी तरफ़ ॾे तवजो करे हिन जी नाले खे ॾिसंदासीं त हिन खे असां मुस्ततील सॾींदासीं, माना हिन तस्वीर खे मुस्ततील चइबो आहे। तव्हांखे हिन सां ही तव्हांजे साम्हूं हिकिड़ी शिकिल आहे, जॾहिं असां हिनखे गौर सां ॾिसूं था पिया त इन जो कोई बि मुकमल तरह हिकिड़ो पासो महसूसु नथो थिए पियो, त हिनखे ज़ीरो पासो आहे, माना कोई बि पासो न आहे। हाणे जेकॾहिं ज़ीरो हुजे ऐं उहा शइ गोल हुजे ऐं को बि पासो न हुजे त उन शिकिल खे असां गोल चवंदासीं। हाणे साथियो, ही जेके असां शिकिलियूं पढ़ियूंसीं, त्रिकुंडो, चौकुंडो या इवन मुस्ततील या उन्हनि जे ॿियनि मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे बारे में, हाणे अचो अक्सर करे तव्हां ॾिसो हूंदो डिज़ाइनिंग ऐं ड्राइंग जे अंदरि काफ़ी दफ़ा जेकी डिज़ाइनियूं हूंदियूं आहिनि, जेकॾहिं असां उन्हनि खे बार बार दोहराईंदासीं ऐं उन्हनि खे पाण में ॻंढींदा वेंदासीं त बहितरीन क़िस्म जी हिकिड़ी डिज़ाइन तयारु थी वेंदी आहे। अचो जीअं हिकिड़ी शयुनि ते असां थोरी प्रैक्टिस करे ॾिसूं। हीअ तव्हांजे साम्हूं त्रिकुंडे जी शिकिल आहे, पर जेकॾहिं अहिड़ी तरह जा मुख़्तलिफ़ त्रिकुंडा पाण में मिलाईंदासीं त उहा हिकिड़ी बहितरीन क़िस्म जी डिज़ाइन ठही वेंदी। साॻे तरह सां ही चोरस जी शिकिल आहे, ऐं चोरस जी शिकिलुनि खे बि पाण में जेकॾहिं मुख़्तलिफ़ खे मिलाईंदासीं त हिकिड़ी बहितरीन अलॻि सां डिज़ाइन ठही पवंदी। यानी अहिड़े क़िस्म जी शिकिल आहे जंहिंजा मुख़्तलिफ़ पासा आहिनि। ॾिसो इनखे असां कंसिडर कयूं था, इन्हनि शिकिलुनि खे बि जॾहिं असां पाण में मिलाईंदासीं त इन जा मुख़्तलिफ़ बहितरीन डिज़ाइनिंग वारा फ्रेम ठही पवंदा। साथियो, ही हुयो अॼु ज्योमेट्री जो टॉपिक, जंहिं ते असां त्रिकुंडे ऐं चौकुंडे जे वस्तुनि खे पढ़ियोसीं ऐं उन जी बुनियादी मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे बारे में वज़ाहत कईसीं। उमेद आहे त तव्हांखे ही टॉपिक बहितरीन तरीक़े सां सम्झ में आयो हूंदो। इंशाअल्लाह नेक्स्ट टाइम नेक्स्ट मौज़ू सां गॾु तव्हांजे साम्हूं पेश थींदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।